छड़ यार मुके छड़ यार ये न कर आमीन छड़ मुके आज कानू के जिंदा कौन करीनम तो थोड़े से रहंदो कानू तू मुझे अता जिंदा कौन बचंदे याद रख छड़ दा वरियाम छड़ अच घर हलो हां अदा हथें पवण सुठी गाल ना है तू जज्बाती न थी पुनल खान जे चवण ते पुलिस पंहिंजे वेझो ही न ईंदी आबिद आहे न मूं वारो दोस्त जेको तोसां मिलायो हुयमि उहो सभु संभाले वठंदो अदा कालू वारनि ते अहिड़ो था केस कयूं जो हाकिम खान सूदो हथी का हूंदा पोइ ॾिस त कीअं थो पुनल खान चाचे खे मिनथूं करे अदा अहमद ईअं सम्झो त 100 मकोड़ा हिक ॿिर मां निकिरी ॿिए ॿिर में हलिया विया मूं वटि तो वारनि ॻाल्हियुनि जेतिरो वक़्तु न आहे सिधी रांद सोटे जी जिंदगी या मौत हाँ शकील कड़ी खबर आंदी थई वडा चूज़ो रोड ते निकरी चुको आ शाबाश
हेलो शेरल पियो ॻाल्हायां। शेरल दाड़ेल हाड़ेल त तव्हां ई आहियो सेठ। असां त मड़ई नाले में बदनाम आहियूं। मुंहिंजो नंबर तो वटि कीअं आयो? तुंहिंजो नंबर त छा पर सभु कुझु तुंहिंजे हथ में आहे। पुट सां ॻाल्हाईंदे? पुट तूं किथे आई? बाबा मैं शेरल जे अॾे ते आहियां। शेरल ॾाढो विड़े थो। सेठ अफजल खान केतिरो बैंक बैलेंस गॾु कयो अथई? शेरल मां सम्झी वियुसि, मुंहिंजे पुट खे कुझु बि न थियणु खपे। तुंहिंजे पुट जो दुख सुख ऐं ज़िंदगी मौत सभु कुझु तुंहिंजे वस में आहे।